हाँ तो सीएनजी गाड़ी किन बात का ठेल के लेते लोकता काय खाती गैस चलवा के गैस के बहुत महामारी बा भैया। ठीक बा तरह के देखाओ तनी देखो भगिया मत तरह के देखाओ तनी बहुत तेज भागत रहो। देखो हुआ से लाइन लगल बा सिसवन ढाला वाला रोड में हुआ से लाइन लगल बा पूरा देखो तर लोग सीएनजी गाड़ी तरह किनवा तनी रुक जा हम तो फसल में तारा के हम फंस दे भाई देखो तर दो घंटा 4 घंटा लाइन में लगे के पड़ता भैयो सीएनजी गाड़ी भरवावे खातिर ते गैस। ठीक बा देखो ये होटल के सामने बानी सिवान में बनल है होटल नया। ठीक बा नया होटल बनल बा है सब लोग भाई है देखो तराइल बोलो सीएनजी गाड़ी मिल जाई गैस मिल जाई कहाँ मिलता सब लोग परेशान बाटे सब लोग हैरान परेशान बा जी। सीएनजी गाड़ी किनल मामूली बात नहीं खानू गैसवा भरा लियो मारदान की बा तारा लोग के देखो देखा नु कितना भारी लाइन बा लौकता हेने तो हेने बा होने चरचकियो गाड़ी के लाइन बा देखो सब होने पूरा फूल बारी सो और किन बा सीएनजी गाड़ी किन बा जाना किन हो था लगी तार जा